नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। अजे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। बसंत पंचमी के अवसर पर रोहतास के सूर्यपुरा में महावीरी पूजन के साथ निकलल भव्य महावीरी झंडा जुलूस। मिलल जानकारी के अनुसार बारून गांव में पूर्व मुखिया सीताराम सिंह के नेतृत्व में महावीरी झंडा के पूजन के साथ भव्य जुलूस निकालल गयी, जौन के पूरे गांव में भ्रमण कैलस। यह मौका पर ग्रामीण खिलाड़ियों के द्वारा गदका, बनैठी, लाठी डंडा के खेल खेलल गयी। बढ़िया खेल के प्रदर्शन करे वाला खिलाड़ियन के इनाम दिहल गयी। ओइजे सूर्यपुरा पश्चिम टोला से भी भव्य महावीरी झंडा के पूजन कैला के साथ जुलूस निकालल गयी, जौना में प्राचीन खेल गदका, बनैठी, लाठी, भाला, तलवार के संगे करतब देखौलन कई खिलाड़ी लोग। यह मौका पर जिला पार्षद रीता देवी, प्रमुख मीना देवी, सुनील प्रसाद, रितेश राज मेहता सहित कई लोग मौजूद रहले।